फोन आ लिया कप्तान का। मन में लाड्डू भी फूट रहे अर मन में दुख भी है, इतना छोड़ के जागा, तेरा जी कोन लागे। अरे सूबेदारनी। जी कहिए पिया जी। न्यू मान लो रात के 1:30 बज रहे हैं। कहिए। एक बात है मन में। बताइए। कह दूं? अजी बोलिए, बिल्कुल, मैं तो तैयार हूँ। तैयार है? सुनने के लिए। तैयार मैं भी हूँ। सूबेदारनी। जी। मेरी छुट्टी पूरी होगी। अच्छा, अरे। और कल सुबह मुझे अलवर ते रेल में बैठ के अपनी ड्यूटी पे जाना है। मतलब आपकी छुट्टी पूरी होगी, अब आप जाना चाहते हो? हाँ। उस बॉर्डर की रक्षा करने के लिए? अरे, दुश्मन ने घुसपैठ कर दी है। अच्छा। मैं भारत माँ की रक्षा करने के लिए, बॉर्डर की रक्षा करने के लिए सीमा पे जा रहा हूँ। लेकिन पिया जी। हाँ। एक बात बताइए, उस बॉर्डर की रक्षा करने के लिए तो आप जा रहे हो, लेकिन एक बात बताओ, इस घर की बॉर्डर की रक्षा कौन करेगा? नहीं, आड़े भी कोई बॉर्डर है के? अरे, तो सबसे बड़ा बॉर्डर है। चिंता मत कर। अच्छा, मेरे अच्छा, तो जिला। उस बॉर्डर की रक्षा तो मैं करूंगा, और इस बॉर्डर की रक्षा मेरे गादूवास के जितने लंडुए वे करेंगे। देख ले, कदे जय भीम कर दे मेरा। चिंता मत कर, इस नारे को याद रखना। अच्छा। तुझे कहीं भी दिक्कत नहीं आएगी। मैं नू कह रही हूँ पिया जी, मैं आपको अभी बिल्कुल नहीं जाने दूंगी। ले कर ले बात। ना। अरे, मेरा कप्तान मेरे पिट्ठू बांध के ना। सजा देगा। कुछ भी हो, लेकिन बैरी तुझे मैं अभी 2 दिन से पहले नहीं जाने दूंगी। आज की रात तो बिल्कुल नहीं। सच्ची बात है ना? देख, यो बैठा मेरा सपोर्टर। तेरा सपोर्टर भी साधन बुड़के बुड़के खा जाएगा। ये वो परे को मुंह करता हूँ, परे को मुंह। ताली बजा दो, जोरदार ताली। या तो मन्ने काल खरगोश देखे ना ताऊ देखे आज। ले भाई, ले। सुन ले मेरी बात। सज्जनों, आपकी तालियां बजती रहे तो एक फौजी का हौसला बढ़ता रहे। कोई बात अच्छी लगे तो केवल तालियां बजाना। मैं चाहता हूं फौजन। जी। तू कोई चंदन की घिसी पिटी लकड़ी का मेरे माथे के तिलक मत कर। अच्छा। अगर मेरे गांव गादूवास की मिट्टी को मैं चंदन मान के तिलक लगा लूं लोगो, तो ठीक रहेगा, नहीं रहेगा? ले भाई, थोड़ी मिट्टी दे मेरे गांव की, ये ले। ले भाई, बजा के ल्या। अरे दुश्मन। हेलो। हे भारत माँ की इस मिट्टी का, इस मिट्टी का मेरे माथे तिलक लगाइए तू। अच्छा, तो देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए। ए भारत माँ की मिट्टी का मेरे माथे तिलक लगाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। बोलो भारत माता की। ये 100 रुपए किसने दिए? ये इसलिए दिए हैं, ये 100 रुपए ले और 1 लीटर दूध लेके आ, कुछ खा पी, एनर्जी कर। तने एनर्जी कोनी दिखी मेरे में? ना, जब ही तो भाग रहा है ना, तेरे अंदर एनर्जी नहीं है। अरे एनर्जी को मैं दुश्मन के ऊपर दिखाऊंगा। अरे तू तो प्यारी है मेरी। अरे थोड़ी बहुत यहाँ भी दिखा ले, सारी वहीं दिखाएगा। ए, हर ते शुक्र, हर ते, उस हर ते शुक्र मनाती रहिए गोरी हिंदुस्तानी की। दिख जाते किला, जाते किला तोड़ दुश्मन का, कसम मेरी ताई का जी काचा काचा हो। आंख्यां में आंसू आ रे और बात करे मर्दानी की। दिख राम राम, हे रे राम राम, मेहमानी लिए कोई बेजा चीज निशानी की। राम राम मेहमान लिए कोई बेजा चीज निशानी की। ये सुबके सुबके के रोवे मत। देख ना बैरी, मैं रो रही, तू नाच रहा है। अगर मैं शहीद हो गया ना, जब भी नाचेगा यो। हे सुबक सुबक के रोवे ना, सुबक सुबक के रोवे ना। दिल की खोल बताइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के रहिए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के रहिए तू। हो। 500 रुपए से भाई साहब ने नाम नहीं बताया, 50 रुपए एक और भाई साहब ने दिए और 100 रुपए रोहतास मिस्त्री जी आए थे, इन्हीं के द्वारा बुकिंग हुई, हम लोगों को यहाँ बुलाए। रोहतास जी, मुंडावर क्षेत्र में बहुत प्रोग्राम करे, लेकिन गादूवास जैसी जनता जो आपकी यहाँ देखने को मिली, शायद मैंने कहीं नहीं देखी आज तक पहले। कारण इस बात में, ये लोग देशभक्ति भी सुनते हैं, डांस भी देखते हैं, और देखना, जब मैं बाबा साहब के गीत गाऊंगा तो ये पीछे तक के लोग ताली बजा बजा के वे भी सुनेंगे। पर थोड़ा सा तरीका है अपना अपना। भाइयों, प्रोग्राम बढ़िया लग रहा हो, इन सब की मेहनत बढ़िया लग रही हो, तो पीछे तक जोरदार ताली बजा के, जोरदार ताली बजा के। चलिए भैया। भोजन। जी। मैं चाहता हूं कि तू मेरे अंदर इतना जोश भर दे। कितना? ताऊ खड़ा होगा एक बार। के चाहो आप? ऐसा। हैं? ऐसा नाचूंगा। ये तेरे जाने का इंतजार कर रहा ना कि तू जाओ, मैं नाचूंगा इसके गैल। बस नाचण आले घणे देख, पर दादा पोती का नाच आज देखूंगा। हो! हम भारत के वीर सिपाही, हम भारत के वीर सिपाही, मरने ते न डरया करे। हम भारत माँ की, हम भारत माँ की दुर्गा हैं, सदा आन की खातिर मरा करे। भारत माँ की दुर्गा है, सदा आन की खातिर मरा करे। रणभूमि में वीरों को बिन प्राण दिए न सरया करे। दिखे फौजी की बहू, फौजी की बहू शादी होती ही मांग खून की भरा करे। फौजी की बहू शादी होती ही मांग खून की भरा करे। अरे जिंदे रहे तो फेर मिलेंगे। अच्छा। जिंदे रहे तो फेर मिलेंगे, मेरे ते ध्यान हटाइए तू। अरे देश की खातिर। ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, कि चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे। न्यू बूझे है? बिल्कुल। आगे। हाँ जी। इब चिट्ठी संदेशे गेरने की जरूरत कोन्या। हाँ। तुक्का सा लागे तो मैं वीडियो कॉल भी कर लूंगा तन्ने रात बेरात को। अच्छा। हाँ, तू घबरा मत। तुझे विश्वास होना चाहिए अपने पति के ऊपर। मैं जाऊंगा और दुश्मन को गोली मार के आऊंगा और फिर सारी कसर, सब समझ गए। अच्छा। हाँ। इतनी एनर्जी है? बिल्कुल है। मुझे तो नहीं लगता। अगर इस जोश को यहाँ खत्म करवा देगी, आगे के करूंगा, फूफा मार जाएंगे पाकिस्तानी। अच्छा। हाँ। ठीक है पिया जी, आप जितनी एनर्जी के साथ में, जितने जोश के साथ में कह रहे हो ना, तो अगर दुश्मनों को सामना हो जाए तो इसी जोश के साथ आप दुश्मनों के सामने खड़े ना डट के, कदे उनको देख के पीठ दिखा के भजे, कदे न्यू बाल घुमाता हुआ नहीं। पिया जी, इसी एनर्जी के साथ में रहिए, इसी जोश के साथ में। एक काम कर। हाँ। अव्वल तो मैं दुश्मन को मार के फतेह करके आऊंगा। और अगर भारत माँ के चरणों में मैं शहीद हो गया और मेरी डेड बॉडी मेरे गांव में आवे, तो पूरे गांव के सामने कह रहा हूं, सबसे पहले तू आगे आके मेरी छाती टटोलना। अगर छाती में गोली लागी मिले तो कह दिए मेरा है, अगर मेरी पीठ पे गोली लागी मिले तो साफ नाट जाना के मेरा कोन्या, मेरा कोन्या। कहिए। है मार गिरावे, मार गिराऊं दुश्मन को। हाँ। हर ते दुआ मनाइए तू। दिखे मात पिता की, मात पिता की दुआ लिए और प्रीत जाइए तू, मात पिता की दुआ लिए और प्रीत मेरी ले जाइए तू। मैं मर गया, अरे मैं मर गया तो गंगा जी में मेरे फूल चढ़ाइए तू। दिखे ऐसे बोली बोल के साजन मत छाती दहलाइए तू। ऐसे बोल बोल के साजन मत छाती दहलाइए तू। ए जय हिंद करके चाल पड़ा, जोरदार ताली से जय हिंद लो फौजी की। ए जय हिंद करके चाल पड़ा, जय हिंद करके चाल पड़ा, मेरे ते ध्यान हटाइए तू। अरे देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी हो के जाइए तू। अब आखिर में दो चार बात और सुन ले। जी। मैं परिवार की जिम्मेदारी तेरे ऊपर छोड़ के जा रहा हूं। ठीक है जी। मेरे तो जो बड़े भाई है, मेरे चाचा ताऊ है, मेरे पिताजी है, उनको भगवान के बराबर पूजना है। ठीक है जी। मेरे ते जो छोटे हैं, तेरे देवर है, भतीजे हैं, उनको लक्ष्मण देवरों की तरह प्यार करना है। ठीक है जी, करूंगी प्यार। और सुन, मेरे गांव गादूवास में बाबा भीमराव की, अंबेडकर की मूर्ति लगी है, वहां भी जाके तुझे शीश झुकाना होगा। ठीक है जी, झुकाऊंगी। और इब मैं जाऊं सूं, हो ली बात, और के करूं ताऊ? मतलब सारे काम मैं ही करूंगी, कुछ तू भी करेगा? न्यू बता। हाँ। देखिए जी, मैं आपसे कुछ कहना चाह रही हूँ। क्या कह रहे हो? आपकी जो मम्मी जी है ना। सुनियो जी, तमने सोच लो, हमने कुंडी लगा रखी भीतर, तम आंख बंद करके सुनो। आपकी जो मम्मी जी यानी कि मेरी सासू माँ। हाँ, हाँ। उनको पोते की बहुत इच्छा है। अरे पोता चाहिए उनको? अरे दे देंगे, दे देंगे, कोई बात नहीं, पोता दे देंगे। ना ना, मैं तो न्यू सोच रही थी जब तक आप वापस आओगे ना, हाँ। तो मैं कुआं पूजने की तैयारी कर लूंगी। इतनी एडवांस बुकिंग मेरे बस की कोन्या अभी। मेरा एक छोटा पापा है, ये बैठा। इसके तो सारे इंजन फेल हो लिए। अंजन फेल कोन्या, ये तो ऐसा है जणु नोकिया का फोन। है के तो लाल बटन पै आंगली धर के दबाओगी, वाइब्रेशन करके ऑन होवे है। आप मेरे साथ चलना। बालकां का जी लागे रहेगा। ताई कोन्या? इसने मेरी गैल गाड़ी में घाल दी, मैं इसने शीतला वाली माता पे चढ़ा जाऊंगी। अरे पागल, यो ताऊ शीतला माता पे चढ़ाण लायक है? इसी काम कर। अरे इन्ने तो गोद ले ले, टाबर की भी जरूरत कोन्या। अच्छा, कह दे अपनी बात। एक दो बात है। जी। शर्म आवे मन्ने कहती आने, सुन लेगी? कह दे तू, मैं भी कह दूंगी। सुन मेरी बात। मेरी शर्म मैं कह दूंगी। अरे जाते जाते बैठ के बात करेंगे। बैठेंगे। जाते जाते, जाते हैं जाते। के? जाते जाते के? जाते जाते ओ गोरी, बात्यां में मिश्री घोल दिए। कि जाते जाते, जाते जाते, जाते जाते ओ पिया जी, चूका प्रेम का मोल दिए। जाते जाते ओ पिया जी, चूका प्रेम का मोल दिए। ए जाते जाते ओ गोरी, पिया पे पंखा झोल दिए। देख जाते जाते, जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। जाते जाते ओ पिया जी, मेरा हंस के घूंघट खोल दिए। अरे ब्रह्मपाल कहे वीरों की, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। ब्रह्मपाल कहे अपने घर पे वीरों की गाथा गाइए तू। और देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी होके जाइए तू। देश की खातिर ओ पिया जी, राजी